कर दे, आगे तै ऐसी गलती कोनी हो भाई, भाई। तन्ने माफ कर दूं? भाई। मौसा, ज्यादा ना बोलो। अर यो पकड़, सीधा कोथली लेके आया हूँ मेरी भाण की अर मेरा बटेऊ का। माँ, तम सत्संग में जाणा ना छोड़ो, जो हो गया सो हो गया, लेकिन थोड़ी घणी देर उधर जाओगे तो थारा मन शांत होएगा। बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के संग चली। एक काल परसों तो उसका जन्मदिन था, वो के है, 18 साल की हुई है। इब्बे कोनी ब्याहन्दी मैं, इब्बे वा पढ़ेगी। एक सुथरी तो सै ए या, अर खूब पढ़ लिख जाएगी ना, तो रिश्त्यां की चिंता ना है, आपे आप आवैंगे बढ़िया बढ़िया रिश्ते। चिंता तो सै भाई ले थामने भी, मेरे तै तो फालतू थामे कर रहे हो चिंता। यो लो थारी छोरी का काला चिट्ठा। हेलो। करगी बात तो मुंह काला, करगी थारा नाम रोशन। कह्या करती मैं ध्यान दे लो, ध्यान दे लो, पर थारे तो ध्यान ना दिया गया जब तो मैं थाने बुरी लागै थी। कहम थी, देख लो के लिख के गई है मैं। हे, इसा के लिख के चली गई वा, जो तू सींगां माटी ठा री है? मन्ने कुण सा पढ़ना आवे है, तू पढ़ के सुना दे। ले सुन ले कान खोल के, के लिख के जा रही है तेरी छोरी। इसा के लिख गई वा? के लिख गई वा? नू लिख रही सै, माँ, भाई, भाभी, मैं घर छोड़ के जा रही सूं। घर छोड़ के जा रही हूँ? और मैं हिमांशु गेला प्यार करूँ सूं। क्यों, हिमांशु और मैं कौन आ गया? उसके गेला बहुत राजी हूँ मैं। और स्कूल में पढ़्या करता दोनों। और मन्ने कोई ढूंढण की जरूरत ना सै। और मैं दाऊ हिमांशु गेला खुश रहूंगी। और मन्ने कोई टोहण की जरूरत ना सै। माँ, तू तेरा ध्यान राख लिए। माँ के ध्यान रखेगी, खप्पर भरणी भरगी तू खप्पर, करवागी म्हारा काला मुंह। मैंने सोचा करती बिना बाप की बेटी है, मका ले माँ इतनी बढ़िया शिक्षा दिया करती, मका पढ़ लिख लेगी, किते अपने पां पै खड़ी हो लेगी, कोई ढंग सर का रिश्ता मिल जाएगा। निरभाग तू, लोग म्हारे मुंह पर थूकेंगे। जब स्कूल में लाली पाउडर लगा के जाया करती, जब मैं कहा करती कि माँ छोरी पे ध्यान दे लो, जब आपने मेरी बात कोनी सुनी कि मेरी छोरी तो टाबर है। इब देख ले के गुड़ खिला के गई है। तू जले पे क्यां तै नूण मिर्च छिड़के है, वा तो करे गई काला मुंह। हाँ, के बात है? क्यों गल में घद री माँ के? के बात होगी? देख लियो, पढ़ लियो यो। माँ, तेरे आंख्यां में आंसू? माँ, के बात सै? के बात सै? क्यों रो माँ? यो ल्यो, यो देखो। संदीप। के यो? पढ़ ल्यो। नया पाट आगी घर तै। घर छोड़ के जा रही थी। कड़े जा रही थी तू बागरी जी? घर कानी ध्यान कोनी तेरा? अरे यो कड़े मिल्या तन्ने? उसका कमरा तै मिल्या है मन्ने यो। ए देख माँ, अन छोरी ने के चाला करया है। इब गाम में के मुंह दिखावांगे? मैं के बताऊं, के मुंह दिखाओगे? वा मुंह दिखाण के लायक छोड़ के ना गई हमने। निरभाग, बालक बालक करत्या करत्या हमने अपने सिर पे बिठा ली। मेरी बेटी बालक सै, मन्ने के बेरा था किसे गुल खिलावैगी। अर माँ, मैं तो कदी ऊंची आवाज में बात भी ना करी, कदे धमकाई भी कोनी। उसे चीज का तो फायदा ठागी संदीप वा। जब पहले दाब के रखते ना तो के बेरा यो दिन ना देखना पड़े आज। न्यू बता दे, यो खानाबदोश हिमांशु सै कौन है? ए माँ, यो काके पवन का छोरा है, परला बगड़ में, वो अपने खेत का पड़ोसी नहीं है वो। निरभाग, गांव गुआंढ के भाई होया करे, उनके गेल्यां ब्याह रचावेगी तू। मर क्यों ना गई थी, खप्पर भरणी, पैदा होंदे एक साथ। मेरा दूध भी ले जा दिया माणस खाणी ने। बस माँ रोवे ना, और आप जाके उन्हें ढूंढ ल्यो, ये पूरे गांव में नाक कट जाएगी म्हारी। नाक तो कटेगी, कित ढूंढ ल्यूं इबे? कित ढूंढ? बेटा, टोहणी तो पड़ेगी, उसकी उम्र होई कितनी सै, वो ही ले गया उसने बहका के नै। हमारी छोरी इतनी स्याणी कोन्या। माँ, क्यों किसे में खोट काढे? उसने पहले आपका टाबर देखना चाहिए ना। म्हारे टाबर में अकल तो कोन्या, स्याणी तो कोन्या, इब तो दो चार दिन पहले उसका जन्मदिन था। और जन्मदिन पर कितनी चीज ले ल्याई मन्ने बिन मांगे। और देख तू, यो रिजल्ट। कदे भाप भी ना काढी, न्यू भी ना से होण दिया, आगे बाहर हांडै गू खांदी। असल तो बेटा गलती मेरी रहगी, या बहू ठीक कहा करती है, के मेकअप कर कर के स्कूल में जाओ और इन्हें रोक दे। मैं न्यू सोचा जांदी ना बालक सै, दुनिया के बालक न्यू ए जा कर कर के ना। मका ऐसा कुछ ना है। मैंने काना पर टाली, इसकी एक भी बात नहीं मानी। जब मान लेंदी ना तो आज ये दिन नहीं देखने पड़े संदीप। माँ, बहू बहू कोनी, मैं भी ठीक कह्या करता, तो भी तू मेरा ए कान पकड़्या करती, बोल्या टब्बर सै, टब्बर सै, बिना बाप की छोरी सै, फलाण ढिकड़ सै, इतनी भी ना कहण दी तन्ने कदे। अब बड़े तम क्यों टाइम खराब करो हो? चालो, कौन पवन है, उसतै घरां भेद ले ल्यां, किमे बेरा पाट जाएगा। चलो माँ। अर काका पवन तो जम्मा अपणा घर बरगा था, कै बार आवाजाही करया करता घरां। कोई पूछेगा तो के जवाब देंगे? जवाब देण की जोगी के छोड़ राखी है माँ, हिम्मत रख, चलो देखांगे के बणेगी वा। के हिम्मत राखूं? मन्नै न्यू बेरा होंदा ना, इसे काम करेगी, उन्नै पैदा होंदे घेटी में गूंठा दे के मार देती। सुण, बस इब नी भाज्या जांदा मेरे पै, मैं थक गई। थोड़ी हिम्मत और कर ले यार। थोड़ी देर आराम कर ले प्लीज, सच में बहुत सांस चढ़ गए। कितनी देर होगी? सांस तो चढ़ गए, पर एक बात बता, इब आब्बे के करां? आड़ै भी कोई पकड़ लिया फिर? कोई पकड़ लेगा? यो के मतलब है? हाँ, आड़ै कोई देख लेगा, बड़ी मुश्किल तै आया, अर थोड़ी और आगे चाल बस। और कितनी क आगे भाजां, कितनी देर हो ली आपां नै भाजद्यां नै, मेरे पैर जमा थक लिए। यार, मैं भी तेरे साथ भाजण लाग रहा हूँ, तू कौन सी एकली भाजै है? और भाजण तै पहले तो कई रास्ते थे, लेकिन इब एक भी ना दिखदा मन्नै। यार, तू आज मेरा साथ दे दे। देख, अपणा मंदिर में तो ब्याह गया हो, और काल नै कोर्ट में ब्याह कर ल्यांगे आपां, और फेर आपां नै सारी उम्र खुश रहवांगे। बस तू मेरा आज का साथ दे दे, आज लुक छुप के काट ले क्यूकरे भी। यार हिमांशु, मन्नै बहुत डर लागै है, अर इस खंडर में तो और भी डर लागै है। तू एक काम कर, तू आड़ै तै ले चाल मन्नै। यार, और मैं कित लेके चालूं? और किते कोई जगह भी तो कोनी। मेरे दोस्त ने बताई थी, इसतै बढ़िया कोई सेफ जगह ना है। और जब मैं तेरे साथ सूं, तन्नै किस बात का डर लागै है? अच्छा, नू बता, काल अपणा कोर्ट आला काम तो पक्का हो जाएगा ना? हाँ, पक्का हो जाएगा। और तू चाल मेरे साथ भीतर, और कोई देख लेगा तन्नै। यो बैठे माँ। यू देख के पंचायती बण के ना होक्का पीण लाग रहा है। थारी आंख्यां में शर्म सै के ना है, न्यू बता दे। गाम गुआंढ की बेटी होया करां, अर तेरा छोरा मेरी छोरी नै लेके लिकड़ गया। पिला मेरी छोरी नै तेरे छोरे नै, देखूं उसमें कितने दाणे तेरे छोरे में। के बोलण लाग रहे हो तम? कम तै कम सोच तो ल्यो। मेरा छोरा, थारी छोरी, मेरे समझ में कोनी आया ना किमे। तेरे क्यां ना समझ में आवै था, तेरे क्यां ना समझ में आवै था? हाथ ना लावै। हाथ नहीं और सुनिए। मैंने बीच में तै पाड़ दी। और बीच में तै पाड़, सुनने हाँ। मेरी भोली ढोली छोरी तेरे छोरे नै बहका ली। खेत के पड़ोसी होके न्यू जड़ काटोगे के थाम? भाभी, के बोलण लाग रही है? एक जोटा का छोरा, छोरी, छोरा, मेरा छोरा ऐसा काम क्यों करेगा? खेत के पड़ोसी जरूर सां, फेर इतने बुरे भी कोनी हम। काका, सब समझ में आ जाएगी जब पुलिस रिपोर्ट करूंगा जी। और उड़ै बैठे चाकी पीसोगे, आगी बात समझ में? तेरा तेरी औलाद बस की कोनी, और तू अपणा पंचायती कुहावै। जिब कमर में छपेंगी ना बेल्टां की छाप, जिब आ जाएगा बेरा। चाला पाड़ दिया। स्याणा न्यारा बणै है घणा। तो बावळे कद थे हम, हम तो सरू के स्याणे हाँ। खाना में दोष हो थाम, स्याणे कोन्या। किस बात की लड़ाई हो रही है? अरे किस बात की, के इनकी छोरी का को बेरा ना, अर मेरा एक खड़ी हो, छोरी ठोक ले म्हारी। तेरा छोरा मेरी छोरी नै भजा के ले गया, बोल्या जिसी पीवै दूधी अर उसी आवै बुद्धि, के शिक्षा दे राखी तेरे? के दूधी बुद्धि लगा रही है तू? तेरी छोरी नै घणी अकल दे राखी है तन्नै, जो तू टोहण लाग रही। तेरी छोरी होंदी तो तू कोन टोहवै, हैं? इसी खप्पर भरणी तू, इसी तन्नै औलाद जाम राखी। भाभी, फालतू बात नहीं। फालतू तू बोल रहा है, चुप रह जिए मखा, ना इब्बे मैं को लिकड़ जांगी तेरे। डट जा, मैं को लिकड़ण आली, इसके गेल के बात करै है? या तो ऑपरेशन करा रही है ना, घणा कोनी बोलणा, मेरे तै बात कर। अरे एक बात, तेरी छोरी नै तन्नै किसी शिक्षा दे राखी है, वा घर तै पां ठागी, मेरा छोरा और बड़ो लिया तन्नै तो। ओ काका, घणी मर्दानगी दिखाण की जरूरत नहीं है, नहीं जिंदा जमीन में गाड़ दूंगा। अरे डट जा, डट जा, दही, हाँ, समझ में आएगी मेरे। बेरा है तेरे में दो दाणे सैं, ये दाणे खंड ध्यान देंगे, जब मारे मुंह के ऊपर, समझ गया? तेरे बरगे खिलाए हैं मन्नै। फालतू नहीं। मेरा मुंह प्रमाण की। क्यों, मैं भजा ले गया? तू नहीं तो तेरा छोरा भजा ले गया। अरे ओ, मेरे ऊपर जाड़ पीसण की जरूरत कोनी। क्या लगा लींडरू? अरे ओ चाचा, वो गंदा खून तेरा ए तो सै। तन्नै नहीं कहवां तो और किसनै कहवां? छोरे के सिर पे क्यां तै चढ़ रहा, मेरे तै बात कर। माड़ा खानदान है थारा, बेरा हमनै। तन्नै शर्म कोनी आंदी नै? मेरी छोरी तो ओड़क सी है, तेरा छोरा ढींगा ढींगा। हाँ, ढींगा ढींगा। माल खुआवां, हाँ, घर खुआ राख्या है। घर खुआ, फेर न्यू खुआ राख्या है। भजा भजा के नै ले जागा। देखी इनके डोंडरे देख ले। चाचा, माँ डट जाओ, क्यों लड़ लड़ मरण लाग रहे हो? पहले उन्हें ढूंढ ल्यो, फेर बेरा पाट जाए किसकी गलती सै। और बहाना ना पाया था, अपणा चक्कर खा के ना पड़ गई। भाभी, थारे में दिमाग कोनी, बुढ़िया ठीक कहण लाग रही है। अक पहले बालकां नै टोह ल्यो, पाछे बेरा पटेगा। माँ, एक हाथ तै ताली कोनी बाज्या करै, गलती दोनों की है। चालो पहले उन्हें ढूंढ लेवां। हाँ बुढ़िया, तू ठीक कहण लाग रही है, या बात इनके समझ में कोनी आवै ना। ले चाचा, मैं। ले बेटा, लोटा। खड़ी हो। देख। मैं जाणू इसके डोंडरियां नै। माँ। न्यू सोचां के रफा दफा हो जाएगी बात, अर थारे तै कोई कुछ कहवै कोन्या गा। मेरी छोरी नै टोह के दे दिए ना, अच्छी बात नहीं होगी। हाथ जोड़ूं हूँ तेरे आगे, दिख जावा तन्नै, लाश होई पड़ी है, कम तै कम भी तो सोच ले किमे। आ जा रे संदीप, सोचणा के था, मन्नै न्यू कह दिया मेरी छोरी नै टोह के दे दे, साइड दे। ठीक है, चल। हौलदार, आज इनके घर के आणे थे, आए कोनी, फोन ना करया के? हाँ मैडम, सरपंच का फोन आ लिया, आण आले हैं। ठीक सै तो, उनके घर के आ जावें, फिर इन्हें सेफ हाउस में भेज देंगे। और जो मैंने फाइल दी थी? मैडम, राम राम जी। या बेटी, बेटी, हे बेटी, इसी के गलती होगी थी म्हारे तै, अक तन्नै घर छोड़ना पड़ गया? जी, एक बार म्हारे तै बात करो आप, उनतै बाद में करियो बात। अगर वे राजी होंगे तो ही हम बात करण देंगे। मैडम, मेरी नीयत तो छोटी सी है, भोली रोली है, अर ऊं भी एक गाम गुआंढ के, कोई ब्याह होया करै उनका? ये कानूनी तौर पे बालिग है, ये अपना ब्याह कर सकै है, खुद के फैसले ले सकै है, है इन्हें अधिकार। मैडम जी, आप किसी बात करण लाग रहे हो? आप भी इनका साथ दो। गाम की गाम में आज तक कदे ब्याह होया है के? हाथ जोड़ूं, कहो तो थारे पांव पकड़ ल्यूं, यो अनर्थ ना होण दो, इन बालकां नै बारणा काढ दो, हम घरां ले जावांगे मैडम। कानूनी तौर पे हस्बैंड वाइफ है, तम कुछ ना कह सकते इब। ए छोरी, मैडम किसी बात करण लाग रही है तू? गाम के गाम में कदे ब्याह होया करै, अर मैं कहण लाग रही मेरी बेटी छोटी है इब घणी। मैडम, हो रही है कानून कूनून, मेरी बेबे है, इब ले जांगा, देखूंगा दिखा कौन रोकेगा। ओ, घणा कुड़ता मत ना लिकड़ा, नहीं तो भीतर कर दूंगा। मैडम, एक बार मिलवा तो दो मेरी बेटी तै, के बेरा जबरदस्ती ले आया होगा उसनै। हाँ, हाँ, बात तो करवा देंगे हम, जे वे नाट गए तो हम ले जाण कोन देंगे। नेहा, हिमांशु, आपके घर से आए हैं। मैडम, हम कोन जाणां इननै, कौन है ये? अर ना हम इनतै मिलना चाहते। सुन लियो के अपणे कानां तै, ना करना चाहते थारे तै बात, चले जाओ उरे तै। बात तो करवा ही सको हो, कानून के नाते ना तो इंसानियत के नाते करवा दो। ठीक सै, करा देंगे बात। हौलदार, उन्हें लेके आ बाहर। तरीके तै बात करनी है, कोई सा भी हाथापाई ना करेगा। नेहा बेटी, 9 महीने पेट में राखी, ओड़ जोड़ करी, पढ़ाई लिखाई, क्यां में कसर रह गई थी, तू हमनै एक मिनट में भूल गई। नेहा बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, तू न्यू कह दे अक मन्नै जबरदस्ती ले आया, मेरी गलती कोन्या। बेटी, देख ले एक बार अपनी माँ कानी, तेरे सिर पे बाप भी कोन्या। न्यू देख ले तेरी माँ क्यूकर जीवेगी। गाम म्हारे मुंह पै थूकेगा, न्यू कहेंगे ये संस्कार थे तेरी बेटी के। मान जा बेटी, कहवै तो मैं तेरे पांव पकड़ ल्यूं। कौन बेटी, किसकी बेटी? मैं कोन जाणदी थामनै। सुन ली माँ तन्नै, के बोल रही है? तू कह तो आज छोरी का टेटवा मैं उरे तोड़ दूं। थारै समझ ना आंदी के? के कही थी आराम तै बात करियो, किस तरह चिल्लाण लाग रही हो रे? रुक जा बेटा, मैं करूं बात। ए छोरी, मैडम, मेरी बेटी या जाम राखी है मन्नै, मैं उसतै बात करण लाग रही हूँ ना। मानसू, बेटा, तेरै समझ में आंदी हो तो छोरी का साथ छोड़ दे। गाम गाम आच्छी बात कोनी है। बाबू, मन्नै इस गैल ब्याह करया है, मैं इसनै ना छोड़ सकता। और आज के बाद तेरा मेरा कोई रिश्ता ना है, ना तू मेरा बाप और ना मैं तेरा बेटा। सुन लिया होगा अपणे कानां तै, ना जाणते तुमनै ये, चले जाओ उरे तै। नेहा, देख तेरी माँ कन, देख तेरे भाई कन, के हालत हो रही है इनकी, क्यों इज्जत माटी मिलाण लाग रही है तू? ये न्यू कोनी मानना बेटी, मन्नै सब कुछ देख भी लिया और सुन भी लिया। जा तुम जाओ। नहीं, हाथापाई नहीं, समझ ना आती के? सारां नै भीतर गेर दूंगी रे। बात करनी है तो करो, नहीं चले जाओ उरे तै। जान तो मार दूंगी, जेल काटणी तो सै मन्नै। खप्पर भरणी। हौलदार, इन्हें भीतर घेर। घेर इन्हें भीतर। क्या टिकरी नू? नू ना तो। छोड़, छोड़ मेरी छोरी। छोड़ दे इसनै। औकात में रहो, आराम तै बात करनी तो कर लियो, नहीं तो इतना डंडा मारूंगा, समझ में कोनी आओगी थारै। नेहा, नेहा बेटी, ले मैं अपना ओढ़ना तेरे पाँव में गेरूं, मान जा बेटा। तेरे मैं पाँव पकड़ूं, तू कह दे मैं। नेहा, एक बार देख तो ले अपनी माँ कानी। माँ, चल। इनके कोनी समझ में आती। भूल जा, या अपनी कोई छोरी थी कोनी, मेरे कोई बेबे थी कोनी। ना रो माँ। राम के मुंह पर थूकेगा म्हारा, ने एक छोरी थी, वा नी संभाली गई इन पर। मर गई माँ अपने नाम की। छोड़, ना रो। न्यू ना करे माँ। इसी छोरी दे तो भगवान देणे की टाल म्हारा। बेटा, मन्ने झोली करके मांगी थी राम पे, अक एक बेटी दे दे, मन्ने के बेरा था अक या न्यू नाम रोशन करेगी। कोई बात कोनी माँ, मर गई अपने नाम की। मर गई माँ अपने नाम। बस। खत्म। चाल घर ने। घर ने चाल। मर जा तो यकीन आ जा मेरा, या मरा कोन्या अक परभणी, या औरां ने मारेगी। बच्चा, या तो गाम की गाम में रिश्तेदारी होगी और हम तो चल ले। बस, चल माँ। के रिश्तेदारी है तू, इसी रिश्तेदारी पर। 500, 500। मैडम, हाथ जोड़ूं, एक बाप हूँ, गाम में रहना मन्ने, गाम की गाम में। कदे रिश्तेदारी सुनी है के? थारा भी बाण बेटी होगी। ताऊ, मैं मजबूर हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। ताऊ, तू चले जा, जा। मैं कोनी जाऊं। स्याणा, छोरे का भेत लाग्या कि ना लाग्या? भेत तो लाग गया, पर तन्ने बेरा है, वो तो पछाणन ते भी नाट गया। बोल्या, मैं कोन जाणदा अक तू कौन है, ना मैं तेरा बेटा अर ना तू मेरा बाप। स्याणा, थम तो समझदार हो, वो तो बालक सै, नादान सै, उसने घरां समझा समझू के घरां लियाओ। किसी बात करे है तू, के सोचे है मन्ने समझाया कोनी? मन्ने तो उसके पाँव भी पकड़े, फेर वो समझण ने तैयार ही कोनी। तन्ने बेरा है, गाम में किसे धोरै बैठण जोगा कोनी छोड्या मैं। अर मैं न्यू कहूं था, मैं गोली दवाई टेम पर ले लिया कर, जे तेरे किमे हो गया तो फेर सोच के देख, कौन है तेरे पास मेरा? सै कोई? अरे गाम तो दुश्मनी मन्ने ले ली, मेरे टिंगर ने बदनामी मेरे बांध दी। जे तेरे भी किमे हो गया ना, जानी मैं किते जोगा कोनी, मेरे दो पायां ठोड़ कोनी। मान्या कर, न्यू नाड़ मारे काम कोनी चाले है, गोली दवाई लेनी पड़ेगी। और ठीक है, ना माने तू भी, क्यों? तेरा बेटा ही कोनी मानता। हाँ बेटा, दोनों एक हो रहे हैं। मैं दवाई ल्याऊं तेरे खातर, ठीक है? गोली ले लिए। किमे खाया है? तो किमे खावे नहीं तो आराम क्यूकर होगा? यो कौन है? यो बेरा कोनी, वो छोरी भाजगी, वो उनने कद से। अरे इनकी तो गाम की गाम रिश्तेदारी होगी। अच्छा, गाम की गाम रिश्तेदारी होगी। कहा कर देना है, बात ही लेट हो जाएंगी। इब कोनी हुआ। माँ, सुणे क्या? अरे, क्या हो गया संदीप? क्या हो गया बेटा? के कहा था? बताऊंगा माँ, बाहर आ तू, तावली। क्यूकर सांसम सांस आ रहा? न्यू काम कर, दो सूट और एक बैग लाके दे मन्ने घर की, तावली। के करेगा बैग का सूटां का बेटा, हाथ जुड़वा ले, मान जा। पहला के थोड़ी बेइज्जती होली संदीप। होली माँ, होली माँ, ठीक है, अर किमे होना है ना, वो सही होगा, जो मैं कहूँ ना वो काम कर तो तावली। स्याणा, जोश ते नहीं, होश ते काम लियो, के बात होगी? तू मन्ने जोश और होश समझाउंदा रहण दे, जो मैं कहूँ सूं ना वो काम कर दे। एक बैग के मई और दो सूट घर की ला, फटाफट जा। बेटा, हाथ जुड़वा ले, ना तमाशा बनवावे। माँ, मैं किमे करूँ सूं ना, वो ठीक करूँ सूं, और तम मेरे बीच में ना आओ, ठीक है? और तू खड़ी खड़ी के देखता, तन्ने क्या कर ली? तन्ने कही सूं वो काम कर दे, जा। बेटा, न्यू कहूँ मैं, जल्दबाजी में कोई भी फैसला नहीं करना चाहिए, हमेशा गलत होया करे, सोच समझ के काम करना चाहिए। माँ, गैल ने किमे करे थे ना, बस सोच समझ के करे थे। अब के मिला रिजल्ट? मन्ने के इसे काले चाप रखे हैं, अब मेरी कोई भी बात नहीं मानता, मैं एकली बैठी बैठी रोया जाऊं, तड़प्या जाऊं। माँ, तू के सोचै है, मेरै या बात आड़ै कोनी घट रही, हैं? भाण तो मेरी ही थी, अर यो गाम क्यूकर मेरे ऊपर थूकै है ना, वा मेरी भीतरली आत्मा जाणै है। बेटा, गाम के बोलां की मारी तो मैं बाहर भी नी लिकड़दी उस दिन की, भीतरे पड़ी पड़ी रोया जाऊं। बस ठीक सै माँ, लिकड़िए भी ना बाहर, बाहर मैं लिकड़ूं हूं ना। अरे सड़क ले आई। संदीप। ठीक है। दे दे तू इसनै। दे। रहण दे तू, ना जाओ किते भी। माँ, फिर वही बात है। मान जा संदीप मेरी। माँ, न्यू ना करा। के ना करूं? जो हो गया सो हो गया। राम नै दो औलाद दी, कोई सी नहीं मानती। वा काला मुंह करवागी। आप अपना आप नै संभालो। कित जावेगा, ना कुछ बताया। अरे इतने तोड़ तल्ला में था। आप खड़े हो। कुछ अनहोनी ना हो जाए मेरे बेटा गेला, मैं क्यां कै लागूंगी फिर? हे भगवान, मन्नै क्यों ना ठा लेता ये दिन देखण तै पहल्यां। माँ, यो तो देख्या जागा, पर यो सूटा का करेगा के? बेटी, मन्नै के बेरा, के करेगा? बताया ए तो कोन्या। इतना तो दादा मैं तो कदे कुछ अनहोनी ना हो जाए मेरे बेटे गेला, अर मान्या कोन्या। चाल माँ भीतर, पहले बीमार हो रहा हो, किमे और हो जाओगे। ए, मैं कोन्या मरूं इस नाम पै, मन्नै कोन्या ठावै, नी बेरा कितने दुख देखणे बाकी रह रहे इब। भगवान, आच्छी भुंडी करी। घर आली है, खाट में पड़ी है, बीमार हो रही है। छोरा नै यो कदम ठा दिया, इतने जोगा कोनी छोड़्या। मौसा राम राम। के बोलण लाग रह्या बेटा, शर्म आवै थोड़ी बहुत, हैं? तेरा छोरा ले गया मेरी भाण नै भजा कै, तो तू मेरा मौसा ए होया, इसमें शर्म वाली कौन सी बात सै? मेरी बात सुन बेटा, लाग मेरे भतेरी रही है, छोरा नै गलत कदम ठा राख्या है, इस बात का मन्नै खूब बेरा है। फिर ये बोल बोल के भीतरला और ना छोल ले, चुप हो जा। मेरे पै सुण्या कोनी जा ये बोल। मौसा, तेरे तो यो ए बोल कोनी सुण्या गया। अर गाम मन्नै के के सुणावै सै, तन्नै बेरा सै? गाम मन्नै बाती बतावै सै, बाती। बेटा, ये सारे बोल टेम को आवै है, नहीं किसे की हिम्मत कोनी जो तेरे मांयने देख जा। मौसा, ज्यादा ना बोलो इब। अर यो पकड़े, सीधा कोथली लेके आया हूँ मेरी भाण की अर मेरे बटेऊ का। पकड़। बेटा, इतना जलील ना करे, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, और तो तेरे पाँव पकड़ लूं। गाम के गाम में ये बात कोनी होया करे हैं। सोच के देख, तू किसनै बटेऊ बताण लाग रह्या है? वो भी उरे पळ्या है, उरे बड़ा होया है। मानू हूँ कि तेरा दुख है और बात भी दुख की है। फिर एक बात बता, मेरा कसूर के है? मेरा कसूर यो है कि मेरे घर में वो नालायक बेटा पैदा हो गया। बेटा, समझण की कोशिश कर, भीतरे भीतर टूट गया हूं मैं, जिंदा कोनी। अर एक बात और कहूं, जिस दिन तै या खबर सुणी है ना, तेरी चाची खाट ले रही है, उठी कोनी। वा हर बार मेरे तै एक ए बात करै है, राणा मेरा बेटा ल्या दे। चाचा, ये मगरमच्छ के आंसू कड़ै और बहाइयो, तम के सोची पिघल ज्यागा? अर आंसुआं तै यो संदीप कोनी पिघलै, ठीक है? अर यो पकड़ सीधा। बेटा, जे तन्नै ये आंसू झूठे लागै हैं ना, तो एक काम कर, इसनै मेरा अंगोछा नहीं, या मेरी पगड़ी है, अर या तेरे पायां में धरूं हूं, इसकै ठोकर मार दे, मैं समझ जाऊंगा अक मेरे आंसू तन्नै झूठे लागे। लत्ते मन्ने दिखे है ना, मेरे देही में आग लाग ज्या। जै या छोरी जामदी मर ज्या तो आज यो दिन मन्ने क्या भी देखणा पड़ा है। मैं न्यू सोच रहा हूँ, अर मैं मेरी माँ का एक का था। और वही ना आग लगा के, कोई भी निशानी घर में ना रहणी चाहिए। ये दिख्या करदे ना सूट, मेरा आग लाग्या करदी थी। क्यां दिन के कोन छोड़े आने। यो के कर दिया जी आपने? यो के कर दिया? माँ देखो, यो के कर दिया इनने? इन लत्यां पे के छो तारै था तू? उसकी एक के निशानी कोनी आड़ै। सब तै बड़ी निशानी तो मैं बैठी, पापण, जुणसी नै इस कूख तै उसका जन्म दिया। न्यू कहा करै, चोर नै के मारै, चोर की माँ नै मारै, आगे जामण तै बैठ रहे। मन्नै दे दे बेटा गोली ल्याके ना, मैं खा के मर जांगी। ना, तू क्यां नै मरै माँ, मैं मर जांगा। और किमे निशानी सै तो वा भी ल्या काढ के भीतर तै। कोई भी निशानी मन्नै उसकी नहीं देखनी चाहिए। चुप हो जा। वा तो माणस कानी खप्पर भर के चली गई, तू भी अपने आप नै क्यों लाग रहा पिंडालन कती? माँ, मन्नै ये कपड़े लत्ते उसके किमे दिखे ना, मेरा भीतरला बळ जाया करता। मन्नै कुछ नहीं देखना उसका यार। तन्नै जला के अब के हो जाएगा? बस। ये वो ल्या करती यार, देख, बेशरम तू ऊपर चढ़न लाग रही है, मैं न्यू एक तो तेरी आरती न्यू है जला। तन्नै कोई भी सुख नहीं मिला, यो माँ का श्राप है। बदमाश। जो आज अपने कुणबा नै जिंदा जी मार गई सारां नै। जे माँ मन्नै एक बार नजर आ गई होती तो जिंदी इस तरह जला देता उसनै भी मैं। इस तरह यो आज जलन लग रही है उसको सबकी भी मन्नै। संदीप बेटा, बात तो ठीक होगी। ठीक सै चाचा। मेरी बात सुन ले। हाँ? जो बात कही है ना, उस पर ध्यान दे, ठीक है ना? चिंता ना मानै चाचा, पक्का हूँ कती। माँ, गेरो अब इस बात पे माटी। के सोचना इस बारे में? जो अपनी थी ही नहीं, उसके बारे में के सोच कर रोना है? बेटी, हम तो गेर द्यां माटी, यो गाम राम तो ना जीण देता। बात मार के लिकड़ै हैं। तन्नै बेरा चारू, उस दिन की मैं घर तै बाहर नी जा ली। सत्संग में भी जाण नै जी कोन्या करता। मखा लुगाई ना एक बात की 70 बात बना के ना कहवेंगी मेरे तै। स्वादू हो रही दुनिया, जिसकै लागै ना बेटी, वो ही जाणै है अक दुख पीड़ के हो अर अपनी औलाद इसे इसे काम कर दे। माँ, तम सत्संग में जाणा ना छोड़ो, जो हो गया सो हो गया, लेकिन थोड़ी घणी देर उधर जाओगे तो थारा मन शांत होएगा। बेटी, जब मैं किते भी जाण की सोचूं ना, दुख मेरे तै चार लाठी आगे चालै है, our you दुख न्यू कोनी भूल्या जा मेरे पे, यू मेरे गेल्यां ही जलेगा। जिसनै हक के भी अगान नहीं सरकण आंदा ना, वो लुगाई भी बात मार के चालै है। भाभी, के कहे तू? अक दुख गैल जल जाएगा? ये दाग हो, अर तमने बेरा होगा, अक दाग सात पीढ़ी की धोया कोनी करे। हाँ, यो दाग जरूर धुएगा। आज तै इस घर में ना कोई सा दाग नहीं लाग्या था, जो इस छोरी ने ला दिया। सात पीढ़ी तई कोन्या मिटै यो, इसा दाग लाया हमारा। भाभी, तन्नै एक बात का बेरा होगा, म्हारे बुढ़ले कहा करते कि करदा गल्ला करया कर, पाप पुण्य तो नहीं भरया कर। कौन, ये बात तो कहण सुणन में अच्छी लागै है, अर हमने समाज में रहना है, सारी चीजां तै डर लागै है। श्याणा, माँ और काका के बात करण लाग रहे हैं? मन्नै तो किमे समझ ही कोनी आ रहा। श्याणी, सब समझ में आ जाएगा, यो टेम सब किमे समझा दे। चाचा, पेड़ी तै क्यों करण लाग रहे हो? चलो, करो अपना कार्रवाई। बेटा, खेल कोनी करता मैं। फिर न्यू कहा करे, कि हर चीज का एक टाइम होया करे। बखत आण दे। संदीप बेटा, बड्डा स्याणा न्यू कहा करें, चीला करके खाणा चाहिए, ना तो मुंह जल जाएगा। समाई राख, सारे काम होंगे। समाई है माँ, मैं कड़े तकाजा करूँ हूँ। ते बैठने चाचा रहा है वैसे। भाभी, मन्ने तो एक चिंता और है, इसा डर लागे है कि मैं यो फैसला करते करते मेरी रोटियां तै ना चल्या जा। वा तेरी दुराणी है ना, अभी तो काट पकड़ रही है। पवन, भगवान की मर्जी आगे किसे की मर्जी कोनी चालती, जो इसने मंजूर होगा ना, वो ही होगा। भाभी, आड़े भगवान की मर्जी कोनी, उरे इंसान की मर्जी है। भगवान की मर्जी होंदी ना, तो मैं खूब हंसते हंसते स्वीकार कर ल्यूं है। पर आड़े तो इंसान शैतान बन रहे हैं। अपने मारया करें हैं, बाहर क्यां के काबू में ना आया करदा इंसान शेला। भाभी, मन्ने तो न्यू सुनी थी कि अपना मारे छाया में गेरे। हो टेम पाछा जा लिया। मगर आज अपना मारे जरूर है, छाया कोनी। तो ये तो किताबी बात है, छोड़ो इनने। चारू है, गोली होगी, भीतर ल्या के दिए बेटी, मेरा तो जाडा चढ़दा आवे। बेटा, तन्ने मेरा प्यार देख्या है, नफरत कोनी देखी। तन्ने मेरी कोनी मानी ना, आज वा सजा दूंगा जो एक बाप ने अपणा बेटे दी कदे नहीं दी होगी। तू के कहती थाना में? मन्ने पायां में चुन्नी भी धरी, इतनी प्रार्थना करी, बेटी मान जा, न्यू कह दे गलती इसकी है, मेरी कोन्या। तन्ने एक सुनाई नहीं करी मेरी, पहचानन तै भी नाटगी, बोली मैं नहीं जानती कौन है। भाभी, ये पहचानन तै नाटे हैं, इब हम नाटांगे। अर पहचानन तै के, जब न्यू बेरा लागेगा ना कि सजा के है, जब थारे रोम रोम करना होगा। लिया, ठीक है? एक मिनट। ओए छोरी, के कमी छोड़ी थी मन्ने? यार, मैं डबल फर्ज निभाया, बाप आला भी, भाई आला भी। और तै यो सिला दिया मेरे प्यार का। भाई, मन्ने माफ कर दे, आगे तै ऐसी गलती कोनी हो भाई। भाई। तन्ने माफ कर दूं? भाई। और तमने के सोच ली, अक हम टोहे कोनी पावांगे? जब पताल में भी लुक जांदे ना, उड़े ते भी काढ लेंदा। बाबू, गलती होगी मेरे पे। गलती तेरे पे कोनी, गलती होई है म्हारे पे, थारे ती जन्म दे के ने। अरे बातां में टेम खराब ना करे भाभी। हाँ नेहा, के कमी रह गई थी म्हारे प्यार में, तो तन्ने यो कदम ठाणा पड़ गया? माँ। कौन माँ, किसकी माँ? अच्छा। मेरे कोई बेटी कोनी, ना मैं किसे की माँ। इब माँ भी याद आएगी, और भाई भी याद आएगा, और भाभी भी याद आएगी। उस दिन तू नाटे थी ना पहचानन तै, आज मैं नाटू हूँ। ना मेरी बेटी, ना मैं तेरी माँ। माँ, मैंने गलती कर दी, आज के बाद मैं गलती कोनी। चुप! क्या कहती हो तू? कि मैं तमने जाणू ही कोनी, पर तम मेरे कुछ कोनी लागते। आज बोलो ना। नेहा, या गलती ना होया करती, यो गाम गुआंढ का मामला है, कोई बाहर का होता तो भी देखे जाते। बाबू, मैं तो फिर भी तेरा बेटा हूँ, माफ कर दे बाबू, गलती होगी। हाँ, ठीक है, तू तो मेरा बेटा है और मैं भी तेरा बाप ए था, फिर इब तेरा ना का एक जल्लाद हूँ, ठीक है? और अभी देखण के लाग रहे हो, आड़े बांध दिए ना, तड़फ तड़फ के ये उरे ही मर जाएंगे, सजा या है। चलो। ना चाचा, मैं अपनी आंख्यां तै मरदा देखणा चाहूँ सूं गंध्यां नै, गंध है गंध। बेटा, जै इन्नै मरदा ही देखणा चाहवै है ना, तो न्यू कर, ले लिकड़े ठा के, अर इनकै चौगरदे घेर, जिंदा जलाऊंगा। लिकड़ियां में ना जला पवन, 10 हाथ का बिटोड़ा खड़्या है, ईब जाके ना पाड़ लाया उसमें, पूरा बिटोड़ा गेर दूंगी दोनुआं के ऊपर। माँ, आगे तै कोनी होवै इसी गलती, माँ। चुप! आगे तीसरा मौका ना दूं। आ जाओ। भाभी। चुप। चले। बाबू। बाबू। ये सारी गलती तेरी है, तू भजा के लेके आया था मन्ने, समझा? हाँ, इब तो मेरी गलती है सारी। उस टाइम तो न्यू बोली सारी उम्र साथ निभाऊंगी तेरा मैं। अगर तू मन्ने न्यू भगावै ना, मैं तेरी बातां में। तो आज मन्ने यो दिन कोन देखणा पड़े। जिंदा जी मर रही हूँ मैं। मन्ने तेरे गेल्या जीण की कसम निभाई थी, मरण की कोनी कही मन्ने। आज मैं मेरी माँ तै अर मेरे भाई तै इतनी न्यारी होगी, सारी गलती तेरी है, समझा? हाँ, सारी गलती मेरी है। जिस टाइम बात जा नी पाई तो ये बात करण लागी तू। इब एक दूसरा खोट काढे कोई फायदा कोनी, ये तो अपने साथ मरना पड़ेगा। चाहे तू मेरा खोट काढ, चाहे मैं तेरा खोट काढूं। ए मेरी बेबे, थारे आगे हाथ जोड़ के निवेदन करूं के थाम इसा काम ना करियो के थामने भी यो दिन देखणा पड़े जो म्हाम देख रहे हां, कि अपणी माँ बाप के नजरां में आपने इतना गिरणा पड़ ज्या। इसा कोई गलत काम ना करो भाई, जिसतै माँ बाप की भी इज्जत डाउन होवे। और थारी भी होवे। और आखिरी में नू बंध के अर बळना पड़ेगा, देख तू। जिंदे जी। जिंदे जी अपनी मौत देखां भाई, इसतै घटिया काम के। और भाई, अगला पार्ट में देखियो तमे अखीर में सजा के मिलेगी। और दूसरी बात है, सजा तो या बहुत है, अगर कोई समझे तो। और दूसरी बात, किसी के भी माँ बाप गलत कदम को उठाया करें, वे 10 बार न्यू सोचेंगे, अक म्हारा बालक खातर हम अच्छा करां, बुरा करां, ये बालक क्यों नहीं सोचते? तू भी कंटिन्यू वीडियो छोड़ दी है, आगे आपका काम है, कमेंट करके बता दियो वीडियो ने किसा काम करया हमने। और सारे कलाकारां ने बड़ी पार्ट 2 में जरूर देखियो, इनने सजा मौत मिलेगी या जिंदगी। पार्ट 2 में जरूर देखियो, इनने सजा कैसी मिलेगी, जिंदगी मिलेगी कि मौत।